राजनांदगांव बीजेपी सांसद संतोष पांडे ल फरार घोषित करे के मामला म लोकसभा सचिवालय अपनाइस सख्त रुख। डीजीपी अशोक जुनेजा ल चिट्ठी भेज पूरा मामला के करिस रिपोर्ट तलब। कोरबा म कानून व्यवस्था के संग यातायात व्यवस्था के जायजा लेहे पुलिस अधीक्षक भोजराम पटेल सरकारी गाड़ी छोड़ साइकिल के करिस इस्तेमाल। शहर के हाट बाजार म लोगन से होइस रूबरू। उहें थाना मन के व्यवस्था के लिहिस जायजा। वेतन वृद्धि के मांग ल लेके कल सामूहिक अवकाश म रइही जिला सहकारी बैंक कर्मी। कर्मचारी मन 1 फरवरी ले काला पट्टी लगा के करत हे काम। वेतन वृद्धि के मांग नइ माने जाय म 17 फरवरी ले करही अनिश्चितकालीन हड़ताल। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव उत्तराखंड विधानसभा चुनाव म कांग्रेस पार्टी के प्रचार बर होइस रवाना। 70 सीट वाला उत्तराखंड विधानसभा बर 14 फरवरी के होही मतदान। राज्य सरकार द्वारा स्वामी आत्मानंद स्कूल म शिक्षक भर्ती म गड़बड़ी के जांच के आदेश ले शिक्षा विभाग म मचिस हड़कंप। कई जिला शिक्षा अधिकारी ऊपर लटकिस तलवार। जांजगीर म लगातार चलत हे अवैध प्लाटिंग अउ कॉलोनी निर्माण के खेल। कृषि भूमि ल अलग-अलग टुकड़ा करके गैर कानूनी रूप से करे जावत हे बिक्री। प्रशासन के उदासीनता दलाल मन बर बनत हे प्रोत्साहन। बड़े शहर के तर्ज म बालोद म घलो अंतर्राज्यीय नकबजनी गिरोह ल पकड़िस गुंडरदेही पुलिस। कई घटना ल अंजाम देवइया तीन आरोपी हो हे गिरफ्तार, 13 लाख के माल होइस जब्त। बीजापुर जिला के कुटरू थाना क्षेत्र अंतर्गत ताड़मेर गांव म विवाह समारोह म शामिल होय आए कांग्रेसी कार्यकर्ता अउ अड़ावली गांव के सरपंच पति घनश्याम मंडावी के नक्सली मन करिन हत्या। ग्रामीण वेशभूषा धारण करे नक्सली मन मारिन गोली। पुष्पा फिल्म के तर्ज म तस्करी होवत सफेद चंदन के 100 किलो लकड़ी ल रतनपुर पुलिस करिस जब्त, जेखर कीमत हे 5 लाख रुपया। पुलिस के चंगुल से बच के भाग निकलिन तस्कर। बलौदाबाजार जिला सुहेला के सेमरिया गांव म श्रीमद् भागवत महापुराण कथा के होइस समापन। 8 दिन ले भगवान किशन कन्हैया के रंग म सराबोर रहिन लोगन। सिन्हा परिवार ह कराइस भागवत महापुराण के आयोजन। राज्य सरकार ह जमीन के रजिस्ट्री म नवा गाइडलाइन दर म 40 प्रतिशत तक छूट देहे के करे हे घोषणा, जेला मंगलवार से कर दिए गए लागू। रजिस्ट्री कार्यालय म गाइडलाइन के नवा दर सॉफ्टवेयर म अपडेट नइ होए के वजह ले 2 दिन से रजिस्ट्री के कार्य पूरा तरह पड़िस ठप। साथ ही दर्जन भर लोगन के अपॉइंटमेंट होइस रद्द। सीएम भूपेश के सख्ती के बाद रेती के अवैध उत्खनन अउ परिवहन ऊपर लगातार जारी हे कार्रवाई। बिलासपुर मंगला के लोखंडी, तुर्काडीह, धूरीपारा क्षेत्र म जिला प्रशासन, खनिज अउ पुलिस के संयुक्त टीम छापामार कार्रवाई करत रेती के अवैध परिवहन करत 11 ट्रैक्टर करिस जब्त। मुख्यमंत्री भूपेश बघेल भूमकाल स्मृति दिवस म अमर शहीद आदिवासी जननायक गुंडाधुर ल करिस नमन। अमर शहीद गुंडाधुर ल याद करत सीएम कहिस, आजादी से पहिली अंग्रेज मन के अत्याचार के खिलाफ छत्तीसगढ़ के आदिवासी क्षेत्र म उठे विरोध ल बुलंद करे म आदिवासी जननायक ह निभाइस महत्वपूर्ण भूमिका। भिलाई के जेवरा सिरसा चौकी क्षेत्र म तेज रफ्तार कार के टक्कर ले एक एसटीएफ जवान के होइस मौत। टक्कर ले जवान ह बुरा तरह ले हो गे रहिस घायल, जेला इलाज बर अस्पताल ले जावत बेरा रास्ता म ही तोड़िस दम। मनरेगा कार्य म लापरवाही करइया सात रोजगार सहायक ल पद से हटाइस कोरबा कलेक्टर रानू साहू। सब्बो रोजगार सहायक जनपद पंचायत करतला म रहिस पदस्थ। साथ ही रोजगार सहायक मन ल शो कॉज नोटिस भी करे गइस जारी। उत्तर प्रदेश से ब्राउन शुगर लाके छत्तीसगढ़ म बेचइया दू पैडलर्स ल बिलासपुर पुलिस करिस गिरफ्तार। दूनों युवक बनारस जाके लात रहिन ब्राउन शुगर। उंखर कना ले 63,000 रुपया कीमती 21 ग्राम ब्राउन शुगर करे गइस जब्त। अब बनारस के डीलर के तलाश म हे पुलिस। बिलासपुर तोरवा थाना क्षेत्र म सीमेंट प्रोडक्ट पाइप फैक्ट्री म 30-40 युवक घुस के व्यवसायी के जमीन म कब्जा करे ल लेके जान से मारे के दिहिन धमकी। सीसीटीवी फुटेज म भी दिखत हे पूरा घटना। फिर भी पुलिस ह एक युवक के खिलाफ सामान्य धारा के तहत करिस कार्रवाई। राजनांदगांव सांसद संतोष पांडे राज्य सरकार ऊपर लगाइस बड़का आरोप, कहिस, कवर्धा कांड म आरोपी बना के फरार घोषित करे ऊपर सांसद कहिस, छत्तीसगढ़ सरकार पुलिस के करत हे दुरुपयोग। कांकेर के हलबा गांव म शादी समारोह म भालू मन के एंट्री होवत ही मचिस अफरा-तफरी। हालांकि भालू मन कोनो ल नइ पहुंचाइस नुकसान। भालू के झुंड खाना खाए के बाद होइस फरार। रायपुर के अश्वनी नगर इलाका म होए चाकूबाजी मामला म बदमाश मन ल पकड़े के बाद पुलिस ह निकालिस जुलूस। आरोपी मन ल लेके पैदल सड़क म घूमिस पुलिस। साथ ही आरोपी मन से दोबारा अपराध नइ करे बर घलो लगवाइस नारा। बिलासपुर बिल्हा जनपद के ग्राम पंचायत निपनिया उचभट्ठी सीपत क्षेत्र म एके परिवार म पांच भाई बहिनी जन्म ले हे दिव्यांग। पिता के मौत के बाद उंखर जीवन हो गे हे अंधकार। जीवन यापन बर होवत हे गंभीर समस्या। दिव्यांग भाई बहिनी प्रधानमंत्री आवास के करत हे मांग। पांचों दिव्यांग चाहत हे दिव्यांग लाभ के अलग-अलग राशन कार्ड। जांजगीर म असामाजिक तत्व मन दू अलग-अलग जगह म हनुमान के मंदिर म करिन तोड़फोड़। उहां लगे धर्म ध्वजा निकाल के घलो फेंक दिए गइस। घटना के बाद लोगन म हे आक्रोश। भाजयुमो अउ एबीवीपी कार्यकर्ता सड़क म जाम लगा के प्रदर्शन अउ करिन नाराबाजी। सूचना मिले म पहुंचिस पुलिस। बिलासपुर जिला के संग प्रदेश के 10वीं अउ 12वीं के परीक्षा देवइया खिलाड़ी छात्र मन बर अच्छा खबर। छात्र मन ल माध्यमिक शिक्षा मंडल द्वारा दिए जाही बोनस अंक। खिलाड़ी मन के अलावा एनसीसी के कैडेट्स ल घलो करे गए हे शामिल। बिलासपुर के कोंटा जनपद अंतर्गत अवइया ग्राम पंचायत बरद्वार के ग्रामीण मन संग मिलके उप सरपंच ह सरपंच के खिलाफ खोलिस मोर्चा। भ्रष्टाचार के आरोप लगा के एसडीएम से करिस शिकायत। जांच के बाद उचित कार्रवाई के करिस मांग। कांकेर म भूमकाल दिवस म आदिवासी समुदाय निकालिस बड़का रैली। हजारों के संख्या म ट्रक अउ बस म भर के पहुंचिन ग्रामीण। बस्तर के समस्या के संग नक्सल मुठभेड़ ल लेके ग्रामीण मन के निशाना म जवान भी हे शामिल। प्रदर्शन म कैंप पुल के विरोध करइया ग्रामीण भी शामिल। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा अपन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।